हेलो गाइज, नमस्कार, प्रणाम। कैसे आप सब? उम्मीद करते हैं कि आप सब अच्छे होंगे। माय न्यू ब्लॉग वीडियो में आपका स्वागत है। वीडियो में शुरू से अंत तक बनेगा। वीडियो में बहुत कुछ बताएंगे और बहुत कुछ दिखाएंगे। चलिए करते हैं वीडियो को स्टार्ट। अगर हमारे फेसबुक पेज पे वीडियो देखते हैं तो फेसबुक पेज को फॉलो कीजिए। अगर यूट्यूब चैनल पर देखते हैं तो यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कीजिए। नया नया आस रहे सब केहू के रहे आस, आ गाँव में शादी रहे सब केहू के खास। शादी के दिन नियरात रहे सब केहू के गाँवे में, आ लड़का सब के आस रहे कि खाएम दाल भात गाँवे में। तिलक आयल तिलक बीतल सब कुछ खैलक, सब केहू खैलक खास। आ मटकोरे के दिन सब केहू के घरे हो गए कहे कीता बाँस। नया नया उमंग रहे, नया नया शादी, आ सब केहू के लागत रहे कि हमरो घरे बाजा बाजी। बाजा बाजे के तो हर केहू के उम्मीद रहेला भाई। बाजा तो हर केहू अपना शादी ब्याह में बजावेला। बाजा के बात अलग बावे, आ बाजा बाजे के चाहिए। बाजा बाजल मटकोरे के, बाजा बाजल मटकोरे के, आ बाजा बाजल बारातों के, दुनू रहे खास। आ जे बारात गइल उहो खूब पिटाइल बाँसे बाँस। नींद चैन तो सब गइल, नींद चैन तो सब गइल, साथ में गइल पैसो, आ पैसा के साथ साथ इज्जत भइल भैंसो। इज्जत के फलूदा ऐसे हो गल दोस्त। आगे कहानी बताएं, वीडियो शुरू से अंत तक देखिए। लड़की के चलत रहे दूसरा से चक्कर, लड़की के चलत रहे दूसरा से चक्कर, और बारात के दिन हो गई रफू चक्कर। गांव भर के इज्जत रहे, गांव भर के इज्जत रहे, गांव सब खोजल, आ बारात के दिन ओकर कस के पीटल। लड़का तो भेटाइल ना, लड़की तो भेटाइल, जबरदस्ती मारे में लिया के शादी रात भर में भइल। शादी भइला के बाद तो सब केहू जानता है भाई। शादी भइला के बाद भइल विदाई, या गाँव भर के लोग ओकरा खुशी में दिलक आंसू बहाई। आंसू बहैला के बाद तो सब कुछ हो गई। विदाई भइला के बाद लड़की आयल 5 बजे भोर में अपना घर, या सब केहू दौरी टोकरी लेके ओकरे आस जो है। आस जो होला के बाद तो भाई नया नया पतो रहे। बात केहू के भनक ना लागल कि लड़की रहे भागल, आ यहाँ आते आते खूब बाजा बाजल। बाजा बाजला के बाद भाई सब केहू के द्वार पर बाजा बाजल, पूरी खीर बटाइल। अब गांव के 5 बजे भोरे में लड़की आयल भी हमारा घरे अब बन के दुआरे पे। सब केहू के आस लागल रहे कि हमार पतो ही, हमार नाने, हमार मामी लगी, हमार फुआ लगी, हमार भौजाई लगी, हमार हई लगी, हऊ लगी। कुछ दिन के बात रहे शादी के, कुछ दिन बीतल, आ मर्दू के कहियो पलंग पर ना सूते देलक। मर्दा रोज खिसियाए, रोज रिसियाए, अपन बात के करा से कहे। आई बात एगो ई बात एगो अपना दोस्ते से जाके कहे। ई तो बात तो हो गई। दोस्तवा पूछलक मर्दा से कि बताओ कौन ऐसन बात बा कि तोर मेहरा तोरे लगे नहीं के सुधे दे, कौन बात खास बा। मर्दा बतौलक कि शादी के रस्म सब ठीक ठाक भइल, आ पता ना मारो में 8 बजे मांग में से नूर भइल। लोग पूछलक का बात बा कि 8 बजे से नूर भइल। तो मर्दा के कुछ पता ना रहे उ तो मारो में बैठल, आ बैठल अपन सब दुख अपन बात दोस्ते से कहल। ई बात हो गई। एक दिन ओकर दोस्तो आइल ओकरा घरे, चाल ढाल देख के बतौलक कि कुछ बीमारी बा। और मर्दा के हो गई शक कि का गलती। फिर एक दिन रात के बाद विचार भइल, पूछलक अपन गलती पूछलक अपन, ओकरा से आस लगाई के। मौगी कुछ ना बतौलक कि हमार हइसन बात बतारा से कसाई के, कुछ बात ना बतौलक। बात कुछ रहे ना वैसन खास, लेकिन मौगी के तो रहे पहिल के मर्द के आस। प्यार तो कैले रहे ओकरा से, भागलो रहे, लेकिन गाँव के लोग जबरदस्ती पकड़ के लिया के ओकर बियाह करा दिलक। एकरा से कैसे इज्जत के सवाल रहे एकरा से। कुछ दिन के बाद भइल कि ओकर पहिलका प्यार आई लेकर गाँव, या गाँव में हाला कर दिलक कि उ माल रहे हमरे। अब लोग में भांडा फूटल कि हइसन हइसन बात बा, फलानवा के पतो चिलानवा संगे गइल, आ का ऐसन कांड भइल कि अभी ले घरे में भइल। गाँव के लोग के तो कुछ पता ना रहे। आई तो मर्द महाराज कुछ बतावत ना अपना घरे। अब बात के भइल चर्चा, गाँव भर के लोग जुटल, कहलक इज्जत के सवाल बाटे हमारा, बोलाते अपना पतो के दुआरे पर अभी हमारा। अब तो भाई भइल भगदर, गाँव के लोग बोललक पतो के बोललक तो पूछा पाछी भइल, लेकिन मौगी हूँ से हाँ
कुछ ना भइल। लइकवा अपन सब बात बतैलक पंच में खोली के। अब तो भइल भगदड़, कैसे कि लोग गोड़ियावे लगल एकरा के रखेली के, कहे कि ते रंडी छिनरी बारे हमरा घर के इज्जत हमार नाश कर देले, बबुओ के हमार नाश के। अब भरल पंचायत में बबुआ कहलक इज्जत तो हमार गईल। अब सब बात बतवन पंच के सामने भइल। कहलक कि न कहियो खनी ठीक से न सुतनी साथ में, आ मौगी कोई सुते न दिलक पलंग पर अपना पास में। अब तो सरपंच साहब सुनल खीसा तो भइल उनको फीस। सरपंच साहब कहल कि बताओ कौन दिक्कत बाबे, बताओ कौन दिक्कत बा कि सुते न दिलो से के पास में, आ तोरे मरद काहे के राख तारे आस में। अब मौगियों के कुछ रहल ना गईल, मौगियो कुछ कहलक। मौगी कहलक कि सरपंच साहब सुनी हमार खीसा, बचपन के हमार प्यार हवे, ये हवे खीसा, यही से ना सुते देनी कैसे पहिल के प्यार से हमरा यास बा, आई मरद हमार मांग में सेनुर भर के ये जीव के कलाश बा। अब तो भरल पंचायत में तो बात कह के मौगी सब के मुँह कहलक चुप। अब तो लोग कहो का, अब भइल भगदड़। अब सरपंच साहब पूछले डांटी के बताओ कि ते मरद संग रहबे कि यार संग रहबे। अब भइल भगदड़। और मर्दा कहे कि हम ना रखेम, कैसे कि यार संग फसल भी या हमारे घर में के इज्जत लुटैलक, 4 जगह बसल भी या। अब तो भइल भगदड़ भाई। अब भगदड़ भइल तो होखो का। अब सरपंच साहब दिले बात के उझाई बुझाई, आई मर्दा ना रखे मौगी के, कहलक कि हम ना रखेम ते बारे प्रक्रिया कसाई। हम मान लेती गलती जब ते पहल के रात के हमरा के सुतैतू, आ इहो बात हम मान जैती जब ते अपना हाथे हमरा के खियैतू। मान जानता तोर बात, हम मानतानी तोर बात हम कि सब केहू गलती करेला, आ तेहू तो प्रक्रिया खेलार बारे, कैसे तोरा पर रहेला। मौगी कहलक हम तो कन्नी तो मन ठीके कनी, सरपंच साहब बात के बताई, आई क्या करेला इनके बारे में हम कुछ बताई। अब तो मर्दा के भइल भगदड़। अब भइल तो बात भइल के। अब कहलक भाई नया नचर कोनिया बिया हमरा बारे में कैसे जानतिया। अब कहती लो तोहरो बारे में देतानी हम बताई। कहलक कि तू होकरा के रखला हेकरा के रखला, कहला तू फंसाई अपना घर में बोला के करत रहल ढोड़ी के चटाई। अब तो भइल बबुआ के भगदड़। कहस कि ना हम ना कुछ बतैनी ना जनगी, जान के गई। वही में एगो रहे घर फोरनी, सब भेद बतावे अपना भौजाई से, आ भाई के पीछे पीछे मारत रहे उनकर गार कसाई से। अब तो भइल भगदड़। अब पूरा 100% शक गल बगल वाली लड़की पो, कहे कि वो रात दिन हमारे घरे आवे, हुए बतैले बिया भेद बताई पो। अब तो भइल भगदड़। अब तो सरपंच साहब कहलन कि अब तो दोनों जना के गलती बधाराई। अब तू बोलाव तू अपना पहिल की प्यार के अब होई यहाँ पिटाई। अब तो पर गईले पंच के पैर पर कि जाय दी जोन भइल तो भइल, हम तो बियाह से पहले कोनी अब दी सल्टाई। अब सरपंच साहब कहले कि हिया तहार लुगाई कोइले बार एकरा से सगाई, अब ले जा अपना घर में बाटो मिठाई। घर में अइला के बाद तो फिर सिस्टम तो चलते रहे ठीक ठाक, लेकिन सास बहू देवर देवरानी जेठानी में होखे मतभेद, आ कहियो सूद से ना बतियावलो, जवन बात रहे तवन विशेष, काहे कि एक और यार आके गांव में कद रहे हाला। सरपंच साहब कहले कि चल तोन कहलूस तोन ठीके कहलूस, जो अब ते रह अपना घरे दुआरे, कैसे केहू के घर के इज्जत बावे केहू ना बिगाड़े। सरपंच साहब तो ओकर इज्जत बचा दिलन, लेकिन जिन आयल ने प्यार का धोए रहे भूत, वही पीपर के गाछ पर उनको कोस के भइल पिटाई खूब। पीपर के गाछ पर पिटाई भइला के बाद थाना आयल, प्रशासन आयल, उठा ले गल उनकरा के जेले, आ लइका के बेले करैले उनकर माई बाप आके खेले। प्यार के भूत ऐसा चीज है दोस्त कि ठीक लागेला पता बा कब, जब दोनों आदमी के आत्मा मिल रहेला तब। तो चलिए दोस्त मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। वीडियो अगर अच्छा लगेगा तो चैनल को सब्सक्राइब कीजिए, शेयर कीजिए और दबा के शेयर कीजिए।